अमन लाइ पाकिस्तान जूं सिफ़ारती कोशिशूं कामयाब थी वयूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ तस्दीक़ कंदे चयो आहे त अमरीका ऐं ईरान विच में अमन मुआहिदो तइ थी वियो। सयूं जी बाज़ाब्ता तक़रीब 19 जून ते जिनेवा स्विट्ज़रलैंड में थींदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ एक्स ते जारी बयान में ऐलान कयो त अमरीका ऐं ईरान विच में डिघी ऐं अहम ॻाल्हियुनि खां पोइ अमन मुआहिदो तइ थी वियो आहे। ॿिन्ही धुरियुनि लबनान समेत समूरनि महाज़न ते फ़ौरी ऐं मुस्तक़िल तौर ते अस्करी कार्रवाइयुनि जे ख़ात्मे जो ऐलान कयो। आख़िरी जो किरदारु अदा कंदड़ मुल्क हलंदड़ हफ़्ते मुलाक़ातूं कंदा। मुलाक़ातुनि में मुआहिदे ते अमल खां अॻु टेक्निकल मामलनि ते सलाह मशवरा कया वेंदा। अमरीका पारां जंगबंदी मुआहिदे ते सयुनि खां पोइ हुर्मुज़ रंग खोलण जो ऐलान। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ईरान सां तइ थियल मुआहिदे खे अज़ीम मुआहिदो क़रार ॾेई छॾियो। संदसि चवणु आहे त हू ख़िते में अमन ऐं सलामती खे यकीनी बणाईंदो। माज़ी में केतिरनि ई सदरनि ईरान सां अमन क़ाइमु करण जी कोशिश कई पर नाकाम रहिया। पर मौजूदा अॻुवाई पहिरियों भेरो हक़ीक़ी अमन तरफ़ अमली क़दम आहे। मुआहिदे तहत हुर्मुज़ रंग खे मुकमल तौर ते खोलण जो फ़ैसिलो कयो वियो आहे त जीअं आलमी वापारु बहाल थी सघे। दुनिया जा जहाज़ पंहिंजूं सरगर्मियूं शुरू कनि। तेल जी फ़राहमी जो वक़्तु अची वियो आहे। ईरान भी अमरीका सां अमन मुआहिदे जी तस्दीक़ करे छॾी। ईरान जे नाइब वॾे वज़ीर काज़िम ग़रीब आबादी चयो आहे त अमरीका सां मुख़्तलिफ़ महाज़न ते जारी जंग ऐं अस्करी कार्रवाइयुनि जी फ़ौरी ऐं मुस्तक़िल ख़ात्मे जो ऐलान अॼु राति खां कयो वेंदो, जंहिंमें लबनान समेत ॿिया महाज़ बि शामिल आहिनि। अॼु राति खां ईरान ख़िलाफ़ अमरीकी नाकाबंदी जे ख़ात्मे जो अमल बि शुरू कयो वेंदो। ईरान जी फ़ौजी ताक़त मुआहिदे खे क़तई शक्ल ॾियण में मदद कई। क़तई मुआहिदे ताईं पहुचण लाइ ॻाल्हियुनि जो नओं मरहलो शुरू कयो वेंदो जेको 60 ॾींहंनि जो हूंदो। अमरीकी नायब सदर जेडी वेंस सदर ट्रंप के भेटा पेश। संदसि चवणु आहे त अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप इलाक़ाई इत्तेहादनि सां गॾिजी अमन जी राह हमवार कई। अमन मुआहिदो विचोबर में नए दौर जी शुरूआत आहे। एतमाद सां चई सघां थो त ईरान हाणे कॾहिं बि एटमी हथियार न ठाहे सघंदो। तारीख़ी अॻुवाई सां दुनिया में तवानाई ऐं तेल जी क़ीमतुनि में घटिताई ईंदी। पाकिस्तान के फ़ख्र आहे त उन हिन ॾुखे दौर में ॻाल्हि ॿोल ऐं सिफ़ारतकारी जी हिमायत कई। सदर आसिफ अली ज़रदारी जी अमरीका ऐं ईरान विच में मुफ़ाहमती याददाश्त जे ऐलान जी आजियां। चयाईं इहा अॻुवाई घणी रुख़ सहकार मज़बूत बणाइण ऐं ॻाल्हि ॿोल ज़रिए तकरारनि जे पुरअमन हल खे हथी ॾियण लाइ हिकु अहम क़दम आहे। दुआ आहे त इहे कोशिशूं दुनिया में अमन, इस्तिकाम ऐं ख़ुशहाली जो सबबु बणिजंदियूं। पीपुल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां अमरीका ईरान अमन मुआहिदे जी आजियां। संदसि चवणु आहे त अमन मुआहिदो छिकताण में घटिताई ऐं ॻाल्हियुनि ज़रिए अमन तरफ़ अहम क़दम आहे। हाकारी अॻुवाई अमल शामिल समूरनि धुरियुनि मुतबरानी क़यादत ऐं अज़्म जी अकासी करे थी। अमल खे अॻिते वधाइण में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ खे ख़राज तहसीन पेश करे थो। इलाइक़ाई इस्तेकाम लाइ फील्ड मार्शल सिराज मुनीर जी साबित क़दमी खे साराहे थो।
अमेरिका ऐं ईरान विच में मुआहिदो तय थियण खां पोइ आलमी मंडी में कचे तेल जी क़ीमतुनि में 4 सैकड़ो लाख, बरतानवी कचे तेल जी क़ीमत में $4 घटिताई अची वई। फी बैरल $83.70 थी वियो। अमरीकी कचे तेल जी क़ीमत में बि $3.75 लाख, फी बैरल $80.76 थी वियो। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर हिक भेरो ॿीहर करे ॾेखारियो। वफ़ाक़ी गरू वज़ीर मोहसिन नक़वी जो ईरान अमेरिका मुआहिदे ते रद्दअमल। संदसि चवणु आहे त फील्ड मार्शल हिक भेरो ॿीहर सिर्फ़ पंहिंजे मुल्क लाइ न पर दुनिया लाइ करे ॾेखारियो। पाकिस्तान 19 जून ते जिनीवा में थींदड़ मुआहिदे जी बाज़ाब्ता सहियुनि वारी तक़रीब जो मुंतज़िर आहे। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार चयो आहे त हीअ अकबराई तकरारनि बदिरां ॻाल्हियुनि खे तरजीह ॾियण जी अकासी करे थी, जेका आलमी बिरादरी लाइ हौसलो ॾींदड़ पैगाम आहे। पाकिस्तान जो मुस्तक़िल मौक़िफ़ रहियो आहे त मसइलनि जो जटादार हल रुॻो ॻाल्हियुनि ऐं सिफ़ारतकारी ज़रिए ई मुमकिन आहे। बरतानिया, फ्रांस, जर्मनी, इटली ऐं तुर्किया पारां अमेरिका ईरान अमन मुआहिदे जी आजियां 4 यूरोपी मुल्कनि गॾियल बयान में चयो आहे त ईरान खे जोहरी हथियार हासिल करण जी इजाज़त न हूंदी। हॉर्मुज़ लंघ जो फौरी ऐं गैर मशरूत खोलणु ज़रूरी आहे। बरतानवी वज़ीर आज़म केयर स्टारमर जो चवणु आहे त सामूंडी जहाज़नि जे टोल फ्री चुरफोले मुआहिदे ते अमल अंटर आहे। वक़्तु अची वियो आहे त एटमी मुआहिदे जे तफ़सीली नुक़्तनि खे फौरी क़तई शक्ल ॾिनी वञे। तुर्किया जे सदर रजब उर्दोगान चयो आहे त मुआहिदो ख़िते में अमन ऐं सलामती लाइ अहम अकबराई आहे। तुर्क सदर गैर मामूली चाकड़ी ते पाकिस्तान जा ख़ासि थोरा मञा। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे पाकिस्तान जहिड़ो मुनाफ़ो दुनिया जे कंहिं मुल्क जी स्टॉक मार्केट में नाहे। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज ते सीड़पकारनि जो एतमाद लाॻीतो वधी रहियो आहे। वज़ीर आज़म जी चीन जे दौरे दौरान सीपेक BTB थी वियो। पाकिस्तान ऐं चीन विच में BTB लाॻापनि में ॾींहों ॾींहुं बहितरी अची रही आहे। ईंदड़ माली साल में वधीक मुआशी बहितरी जी उमेद आहे। उडेरोलाल स्टेशन जे हाई स्कूल भरिसां रहंदड़ औरत मुबैना तौरु अगवा NC दाख़िल। औरत जी माउ जो चवणु आहे त शांति खे राशिद गाहो अगवा करे वियो आहे। न्याणी खे बाजाब करायो वञे। ऐं गुपचाणी वासी नौजवान नशे वारियूं गोरियूं खाइण सबबि फौत। ज़ोहेब गुपचाणी नशे वारियूं गोरियूं वापराइण सबबि बेहोश थी वियो। नवाब शाह अस्पताल में फौत।